पापा से ले लिया था मैंने आशीर्वाद। पहुंच गई थी छत पे, उठ करके आ गया था। भीम भाई सभी को। आज मेरा व्लॉग का 17वां दिन। इस प्यारी सी सुबह के साथ मैं आप सबका स्वागत करती हूँ प्रिया फैमिली व्लॉग्स में। सुबह उठी मैं तो सबसे पहले पापा से ले लिया था मैंने आशीर्वाद। मैं आज सुबह सुबह पहुंच गई थी छत पे। छत पे पहुंचने के बाद मैंने शुरू की सफाई। मौसम तो बहुत अच्छा हो रखा था, वाओ, इतना अच्छा मौसम हो रखा था। सफाई करते हुए भी बहुत ज़्यादा मज़ा आ रहा था, बिल्कुल ठंडा मौसम हो रखा था। सुबह सुबह ठंडी ठंडी हवा चल रही थी। फिर रूबेन उठ करके आ गया था। ये थोड़ा सा मायूस लग रहा था क्योंकि मैं ऊपर थी और ये नीचे रोने लग रहा था, इसको मैं दिखाई नहीं दी। मैंने इसके किए थोड़े लाड। ये दूध के लिए भूखा लग रहा है। तो फिर मैं आ गई थी नीचे। नीचे आते ही सबसे पहले मैंने आज कमरे से शुरुआत की थी, कमरे की कर ली थी मैंने साफ़ सफाई। फिर पूरे घर में लगाने लगी थी मैं झाड़ू। बारिश की वजह से बहुत हो रखा था चिपचिपा। गली में भी मैंने कर दी थी साफ़ सफाई। चूल्हा भी हमारा टूट फूट गया था, तो मैंने चूल्हा बनाने के लिए मिट्टी भे करके रख दी थी। और फिर आई मैं रसोई में, रसोई में सफाई शुरू की, बर्तन धो दिए थे और फिर आटा वगैरह लगा करके मैंने रख दिया था। फिर मैंने जो मिट्टी भे रखी थी चूल्हे के लिए, वो लगाई चूल्हे पे। फिर मैं नहाने धोने के लिए मैंने कर ली थी तैयारी, क्योंकि मिट्टी में हो गया था बुरा हाल। फिर मैं नहा धो करके हो गई थी तैयार। और उसके बाद देखा भाई, मैं नहा के धो के तैयार हुई तो गली में बहुत बुरी तरह से आंधी तूफान आ रखा था। आज तो बिल्कुल बुरा हाल हो जाएगा। घर में बहुत तेज आंधी तूफान आया हुआ है, घर में बिल्कुल ही बुरा हाल हो जाएगा। मम्मी और रूबेन दोनों खेलने लग रहे थे। मम्मी रूबेन को खिलाने लगी थी और पापा पास में बैठे खा रहे थे रोटी। फिर आ गई थी बारिश। पापा दरवाजे पे खड़े खड़े बारिश का ले रहे थे मजा। ठंडी ठंडी हवा चली हुई थी। मम्मी लग रही थी सोने। फिर मैं बनाने लग गई थी चाय। बारिश की वजह से थोड़ी ठंड हो रखी थी। बारिश बंद होने के बाद मैं, मम्मी और आ गए थे हम सब छत पे। ठंडी ठंडी हवा चली थी, मज़ा भी बहुत ज़्यादा आ रहा था। और मैंने थोड़ी बहुत रील वगैरह बनानी शुरू की। फिर दोबारा से मैं बना करके ले आई थी चाय। हम सभी बैठे थे छत पे, मम्मी देखने लग रही थी फ़ोन और नितेश काटने लग रहे थे अपने नाखून, पापा खेलने लग रहे थे रूबेन के साथ। चाय मैंने यहाँ पे रख दी थी। आंधी तूफान की वजह से बहुत बुरा हाल हो रखा था। मैंने रसोई से की शुरुआत, फिर मैंने कमरे की भी कर ली थी साफ़ सफाई। मैंने पूरे घर में साफ़ सफाई के करने के बाद झाड़ू पोछा वगैरह सारा काम कर लिया था। फिर मैं आ गई थी गली में, गली में बैठ के काटने लग रही थी मैं प्याज। रूबेन को उसकी दीदी खिलाने लग रही थी। इनके साथ तो रूबेन बहुत ज़्यादा खुश लगता है। इनके घर पे जाके रूबेन बहुत बहुत ज़्यादा खुश हो जाता है। और मम्मी यहाँ गली में लेटी हुई थी। फिर मैंने बना ली थी चूल्हे पे शाम के टाइम रोटी। आज के लिए बस इतना ही। वीडियो को लाइक, शेयर और कमेंट करें। सभी को जय।